हाँ, कोई मत जानते, मोला जानते, मोर बइला हे। हाँ, ठीक, तोरे मोर सौदा हे, चल बोल। ये दे। ए, अभी भैंसा नहीं होए ना ये तो। हाँ, हाँ। अभी एला का बोलबो? 60, 80, 90। और 90 तक भी जाथे। 1,10,000। हरियाणा बैल। जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, आज मैं आप मन ला फिर से ला चुके हरव कवर्धा के मवेशी बाजार, जहाँ पे आप मन देख सकत हो बहुत ही बढ़िया बढ़िया बैला भैंसा पहुँचे हुए हैं। और का का रेट चलत हे और कहाँ कहाँ से आए हुए हैं यहाँ पे व्यापारी, व्यापार करे बर, खरीदार खरीदारी करे बर, वो सब आप मन ला भी हमन वीडियो के माध्यम से बताबो। और हाँ संगवारी हो, ये हर गुरुवार के लगथे अपन कवर्धा में मवेशी बाजार, और जेन ला भी खरीदी करना रही, यहाँ पे आके आप मन बढ़िया बढ़िया बैला भैंसा खरीदी कर सकत हो। और काफ़ी कम रेट में भी मिलथे और महंगा से महंगा भी मिलथे। तो आओ चलो, आज आप मन ला दिखाने वाला हन, तो बने रहना आप मन हमारे साथ वीडियो में। और जैसे कि आप मन देख सकत हो, ये देखो, बहुत ही बढ़िया बढ़िया ये तरफ बैला है, सामने में छोटे से बढ़िया अभी पड़वा मन भी आए हुए हैं यहाँ पे। और का का रेट चलत हे, वो सब आप मन ला वीडियो के माध्यम से पता चल जाही, तो बने रहना मोर साथ। तो आओ चलो फिर वीडियो ला शुरू करते हैं हमन। तो जैसे कि आप मन देख सकते हो संगवारी हो, ये अपन कवर्धा के मवेशी बाजार शिव विहार कॉलोनी के जस्ट बगल में लगथे संगवारी हो, भोरमदेव रोड के पास। और जैसे कि आप मन देख सकते हो, बहुत ही बढ़िया बढ़िया यहाँ पे आए हुए हैं ये जो है बैला। और चलो फिर और यहाँ से लेके चलथन आगे, और बने रहना हमारे साथ। और कहाँ कहाँ से आए हुए हैं व्यापारी मन, वोला भी आप मन ला बताने वाले हैं। तो देख सकते हो अभी पास देखो संगवारी हो, अभी बैला के दांत दिखाने वाला है। ये देखो, पहुंच चुके हैं हमन ए मेरन। इधर, इधर। ये दे, ये देखो भाई। और आज तो बैला भैंसा पसरा में काफ़ी भीड़ बने हुए हैं, जैसे कि आप मन देख सकते हो, सभी तरफ बहुत ही बढ़िया बढ़िया बैला भैंसा पहुँचे हुए हैं। और अभी हमन हरन शुरुआत में ही हन संगवारी हो, आप मन ला लेके जाबो अभी यहाँ से अंदर के तरफ। और यहाँ काफ़ी बढ़िया बढ़िया बैला भैंसा पहुँचे हुए हैं। और ये पास जैसे कि मन अभी तय करत हवय ये बैला ला, देख सकत हो, अगर फिक्स हो जाए तो लेवा भी जाही। और ये तरफ देख सकत हो पूरा सियान बबा मन पहुँचे हुए हैं। और ये तरफ भी देख सकत हो बढ़िया। और ये देखो भैंसा भी आत हे आगे से सामने में, ये देख सकत हो आप मन। ये देखो यहाँ पे छोटे छोटे साइज में भैंसा भी आए हुए हैं। और ये तरफ भी आप मन देख सकत हो, बहुत ही बढ़िया लेके जाथे, फंदाए हुए हैं बैला। ये देखो। ए, अभी भैंसा नहीं होए ना ये तो। हाँ, हाँ। अभी एला का बोलबो? पड़वा। पड़वा। कते गाँव ला आएस ते हा? ये दे डबरा भाट। डबरा भाट ले। हाँ। अउ कतेक चलत तभी एखर रेट? बता दे का रेट लेकर का? एखर 60, 80, 90। और 90 तक भी जाथे। हाँ। 1,10,000। भैंसा मन के? ईश्वरी के, दंजरी के। हाँ। अच्छा। ईश्वरी, ईश्वरी, ईश्वरी। वो कम से कम 4 लाख के पड़वा बेची। 4 लाख के? हाँ। अरे बाप रे बाप। ये देख सकते हो संगवारी हो, 4 लाख के पड़वा बेच दे बाबा। 4 लाख के, 4 लाख। हाँ, इतना लंबा व्यापारी यहाँ पे देख सकते हो, खतरनाक। 1 लाख तक चलत हे भैंसा मन के। ये देख सकते हो संगवारी हो, 80, 85, 90, 1 लाख तक जात हवे। और खतरनाक टाइप के आज भीड़ भी बने हुए हैं। और ये दे बबा तो हमेशा आते रहते हैं, है ना बबा? चिन डारे हों मैं। ए बबा ला पहली बार देखे हरव। हाँ, ये देख सकते हो, हाँ, तोरे गाँव डहर के। ये दे, एती। तो जैसे कि यहाँ पे बाबा मन के चलत हे संगवारी हो, बहुत ही बढ़िया व्यापार और व्यापारी मन आए हुए हैं। और यहाँ पे अभी भैंसा और पड़िया मन के चलत हे, 85 से पूरा 1 लाख तक जात हे संगवारी हो भैंसा। और ये पड़िया पड़रू मन के, जैसे कि आप मन देख सकते हो, इतना ज्यादा इंकर मन के रेट चलत हे। और अभी बैला मन के कतेक चलत हे जी दादा? 20,000, 30,000, 10,000, 5,000 बैला। ए तरफ बढ़िया वाले बैला लेके आए। कौन सा बैला हरे ये? कौन सा बैला है? बैला के नाम? भंवारी बैला। ये देखो भाई, भंवारी बैला। अउ एखर कतेक चलत होही रेट? एखर रेट है ना, हाँ? 200। ये दादा, सही में बता ना। 5,000। 5,000 में भी बेचात हे। हाँ। अरे बाप रे बाप। तो देख सकते हो, इतना सस्ता से सस्ता अभी बैला जो है, भंवारी बैला अभी 5000 में तक जात हे। जैसे कि आप मन देख सकते हो, काफ़ी यहाँ पे रेट अभी डाउन भी चलत हे। और जैसे कि पड़िया और भैंसा मन के बताए हन हमन ह, कतेक चलत हे। और यहाँ पे सबसे कम ये देख सकते हो, यहाँ पे 5000 में भी आप मन ला मिल जाही। बहुत ही बढ़िया यहाँ पे बैला जो है, बड़ारी बैला। देख सकते हो संगवारी हो, अभी यहाँ पे चलत हे ब्याना, और कैसे चलत हे ये देख सकते हो आप मन। ये देखो। ये देखो। ए सुखी, ब्याना पटक के दिखा रे मुकेश। ब्याना पटक के दिखा रे। चल बोल। हाँ, बोल। ये देखो, यहाँ पे। रुपया दे ही जा। यहाँ पे देख सकते हो आप मन। ये देखो, ये बैला जो है एकदम बदबदात हे। नगदी पैसा है। नगदी पैसा है। ये देखो। बदात मारत हे। मरकनहा बैला यहाँ पे हवय, जैसे कि आप मन देख सकते हो, पूरा बदबदात हवय। ये देखो। ये देखो, बन गए। जैसे कि आप मन ये पास देख सकते हो, पूरा ये यहीं पे इकट्ठा हो गए हे। ये जो दो ठो बैला है, ओखर चलत रहिस हे यहाँ पे बोली। और यह बहुत ही बढ़िया, यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, काफ़ी भीड़ बन चुके हैं। जैसे कि ये तरफ देख सकते हो आप मन, ये देखो, तो देख सकते हो संगवारी हो, काफ़ी मात्रा में भीड़ बने हुए हैं। ये दरी तो आप मन देख सकते हो, बैला भी बहुत ही बढ़िया बढ़िया पहुँचे हुए हैं। और ये देख सकते हो चारों तरफ, और बहुत ही कम से कम प्राइस में आप मन ला, जैसे कि हमन बात करे हरन, यहाँ पे भी भैंसा मन के चलत हे रेट संगवारी हो 85 से 1 लाख तक, और वैसने ही बैला मन के चलत हे भी 5000 में भी आप मन ला बहुत ही सस्ता प्राइस में भी मिल जाही। और ये साइड भी आप मन देख सकते हो, बहुत ही गजब के सफ़ेद में यहाँ पे देख सकते हो, बहुत ही बढ़िया। ये देखो, जैसे कि आप मन देख सकते हो, बहुत ही बढ़िया ये जो बैला। कहाँ से आए हो जी आप मन? कवर्धा, बरबसपुर। बरबसपुर से आए हो? अरे, हमर बरबसपुर में बहुत ज्यादा ये बैला भैंसा के व्यापारी चल करथे का? हाँ। लगथे ना, जितना पूछबे सब बरबसेपुर से पहुँचे रहथे। तो ये कौन सा बैला हरे? बढ़िया लंबा चौड़ा दिखत हे, एकदम तगड़ा। हाँ? बड़े हरियाणा। हरियाणा बैल। तो देख सकते हो संगवारी हो, ये हरियाणा बैला बड़े एक जन। एकर रेट कतेक चलत हवे अभी? एकर 40। 40,000 तक। हाँ। तो देख सकते हो, अभी के ठो बेचिस कि एके ठो लेके आए हस? अभी एके ठिक ला लाए। अच्छा, एके ठक लाए हस। ये हरियाणा बैल आप मन देख सकते हो, 40,000 चलत हवे अभी। तो अभी रेट काफी कम लगत हे बैला मन के। हाँ, हवा बैला देख के। हाँ, बैला देख के, बैला के ऊपर। के ठो दांत के होही हे? ये पूर गे हे। पूर गे पूरा। तो देख सकते हो, एकदम तगड़ा हो चुके हे बैला, पूर चुके हे। और आप मन ला और दिखा देथन, और एकर अभी रेट चलत हे 40,000। और बहुत ही बढ़िया हे, अपन कवर्धा के आसपास के ही हरे। और ये देख सकते हो संगवारी हो, तगड़ा लगत बैला जो है एकदम लंबा। ये साइड भी आप मन देख सकते हो, ये तरफ, ये देखो। और ये साइड भी आप मन देख सकते हो, मस्त हे। ये देखो, बड़े बड़े बैला ये डहर भी बंधाए हुए हे, जैसे कि देख सकते हो संगवारी हो। अपन कवर्धा के मवेशी बाजार में बहुत दूर दूर से। कहाँ से आए हरो जी दादा आप मन? कहाँ से आए हरो? दामापुरा तरिया ले। ये देखो भाई, दामापुरा तरिया, जहाँ फेमस बैला भैंसा पसरा लगथे, है नी, वहाँ से आए हुए। तो आप लेके आए हो कि ले बर आए हो? बेचे बर लाने हैं। बेचे बर। के ठो लाए हो जी? चार। चार ठो। के ठो बेचाइस ता? कहाँ बेचा है? अच्छा, अभी नहीं बेचा है। तो देख सकते हो भाई, आप मन आओ भाई ले बर, दूर दूर से यहाँ पे व्यापारी मन आए हुए हैं अपन बैला लेके। तो मस्त है, अपन कवर्धा के भी बैला भैंसा पसरा में आए करो खरीदी करे बर। और ये देख सकते हो, बढ़िया बढ़िया वैरायटी के यहाँ पे बैला आए हो। ये कौन सा बैला बोलथे एला बाबा? एला? हाँ। काबरा। कबरा। काबरा, काबरा, काबरा। कबरा। देख सकते हो बैला कबरा। हाँ, बहुत ही बढ़िया। हाँ। ले लायस? हाँ, मिल जाए, ले लेबो। मिल जाए, ले लेबे। अतका है, लेना सा। 1.5 लाख में तो। अच्छा। कतेक कतेक चलत अभी रेट है? हाँ, बहुत बहुत रेट। बहुत बहुत है। अच्छा, तो देख सकते हो संगवारी हो, सब कोई ले ला हे, कोई बेचे ला हे, और बहुत ही बढ़िया है यहाँ पे। ये देखो, तो चलो लेके चलथन आप मन ला और भी आगे की तरफ। और ये तरफ भी देख सकते हो, बढ़िया बढ़िया है। और ये साइड भी देख सकते हो संगवारी हो, पूरा लाइन से लगे हुए हैं। और बहुत ही ज़्यादा अभी गर्मी बढ़े हुए है, धूप भी पूरा एकदम बढ़े हुए है, फिर भी दूर दूर से आए हुए हैं व्यापारी जो है यहाँ पे। जैसे कि ये देख सकते हो, अपन कवर्धा के बैला भैंसा पसरा हरे। और आप मन ला बहुत ही सुंदर आप मन ला दिखाने वाला हूँ मैं बैला, ब्लैक कलर में है। जैसे कि यहाँ पे देख सकते हो, बहुत ही प्यारा और बहुत ही सुंदर, ये देख सकते हो। एकदम मस्त। ये देखो, मस्त मस्त आए हुए हैं यहाँ पे। और ये साइड भी देखो, बहुत ही बढ़िया बढ़िया बैला ये तरफ भी बंधाए हुए हैं और ये तरफ भी देखो और ये साइड भी देख सकते हो। और आप मन ला हमन दिखाने वाले हैं, ये साइड भैंसा है और छोटे छोटे पड़िया भी यहाँ पे बेचाए बर आए हुए हैं, जैसे कि आप मन देख सकते हो संगवारी। और इकर मन के रेट आप मन ला तो सुनाए हरन, कतेक चलत हवे, 80, 85, 90 और 1 लाख तक भी जात हे इकर मन के रेट है। सबसे ज़्यादा पावरफुल भैंसा होथे, इकर मन के रेट ज़्यादा है। और बैला मन के रेट तो आप मन ला बताए हरन, 5000 में भी बैला मिलत हे, जैसे कि आप मन ला हमन वो पास दिखाए हरन शुरू में। तो भाई बाबा मन सब आप लेके आए हो का जी बेचे बर? कतेक चलत अभी बैला मन के रेट? 40-50। हाँ, तो 30, 35, 40, 50 ऐसे चलत हे। और ये तरफ देखो, पूरा लाइन से बैठे। कते गांव के हरस? तारो के। तो देख सकते हो, तारो से आए हुए हैं बाबा मन, सब आसपास के हरो। हो, तो ये देखो, अभी धूप के कारण सब जन तिरियाए बैठे हुए हैं। और आज कैसे है मार्केट आज के? ठीक है। ठीक है। हाँ, तो कै ठो लाए हो आप मन? 200। तो एको ठो बेचे हो? अभी नहीं बेचा है। तो देख सकते हो संगवारी हो, अभी तो नहीं बेचा है बाबा के यहाँ। और ये तरफ आप मन बैला मन ला भी देख सकते हो, ये डहर बहुत बढ़िया बढ़िया बैला भी आए हुए हैं। और जेनला भी खरीदी करना रही या बेचना रही तो अपन कवर्धा के मवेशी बाजार जो लगथे भोरमदेव रोड में, अपन शिव विहार कॉलोनी और यही जस्ट बगल में, तो आप मन आओ और मस्त यहाँ पे खरीदी भी कर सकते हो, बेच भी सकते हो। और ये देख सकते हो अपन कवर्धा के ये मवेशी बाजार, और यहाँ पे भी देख सकते हो आप मन। और इधर देखो, ये देखो मस्त बैला इधर भी है। ये तरफ देखो भाई, ये देखो। मस्त नहीं देवा, तेल ला देख। भारी चलत हे इकर मन के लेवई देवई। ये देख सकते हो तरफ। ये देखो, ये तरफ चलत हुए बोली लगत हे। और ये देखो भाई, ये देखो भाई, इकर मन के हो खरीदारी हो गए। कतेक में बेचा गए बाबा? अरे भाई के सस्ता है, सस्ता के। सस्ता। सस्ता चलत हवे अभी। बैला मन के रेट कम चलत हे का? हाँ? बैला मन के रेट अभी कम चलत हे। रेट है, शेयर बाजार कम हो गए। ऐसे? हाँ। ये देखो भाई, कम हो गए का। और यहाँ चलत हे बाबा के पैसा गिनई, देख सकते हो आप मन, मस्त। ये देखो, और ये साइड भी देख सकते हो आप मन, ये इधर लाइन से मस्त खड़े बैला मन। यहाँ पे भी दो ठो पड़वा जो है बेचा चुके हैं। बहुत ही बढ़िया लगत हे और बहुत ही गजब के। ये देखो, ये आगे जाके बहुत ही बढ़िया भैंसा बनने वाला है, जो गजब के नांगर और फसल किसान के बहुत ही बढ़िया काम आही। और यहाँ देख सकते हो सभी प्रकार के बैला, भैंसा और सबके अलग-अलग रेट और काफ़ी यहाँ पे भीड़ बने हुए हैं। और जैसे कि आप मन ला हमन बताए हरन, 5000 में भी यहाँ पे बैला मिलत हे और वही बहुत ही महंगा प्राइस में यहाँ पे भैंसा मिलत हे। तो देख सकते हो अभी ये अपन कवर्धा के मवेशी बाजार ला। ये तरफ देख सकते हो, एमे मस्त रुके बर भी जगह हवे। कोई कोई रात बिकाल के भी आके यहाँ पे रुक गे रथे। और ये देख सकते हो, ये तरफ भी पूरा बैला बंधाए हुए हे और भैया मन के अभी चाय पियाई चलत हे लगत हे। यहाँ पे देखो, खाना पीना भी यहीं बनथे का, ये देख सकते हो। खाना उना तक यहीं बनाए हरो का? हाँ, कहाँ से आए हरो भैया आप मन? दामापुर बाजार से। ये देखो भाई, दामापुर बाजार से पहुँचे हुए हैं और बहुत बढ़िया यहाँ पे खाना पीना पूरा बनाए हुए हैं। ये तरफ देखो, चूल्हा के लिए पूरा ईंट वगैरह रखाए हे। तो ये मवेशी बाजार में कै बजे पहुँचे रहे हो भैया आप मन? अच्छा, कल दोपहर के आए रहे हो 2 बजे के। जैसे कि आप मन देख सकते हो, सुबह से पहुँचे रहिन भैया मन। और ये मन दामापुर, जहाँ पे मवेशी बाजार फेमस है दामापुर के, वहाँ से पूरा आए हुए बेचैया मन। ये देखो भाई, दांत नहीं है भाई, दांत नहीं है कि लड़ाई होती है यहाँ पे। देखो, ये देखो। वो भी अच्छा नहीं हो ना। तो ले जाना, मिर्चा डाल दे पा, घर में। ओकर दांत कहानी, 500। ये देखो, ऐसे बोली लगथे यहाँ, लड़ाई झगड़ा तक भी ओल धर लेथे भाई मन। देखो, बातें बात में चलत यहाँ पे। अरे भाई, ये देखो। 500 देवा, 500 देवा। देखा भाई, कड़ा कड़ा नहीं है, ते 50। ये देखो, प्याना धरात हेवे। जौन चीज दिखा देते हैं, ये देखो। अब भाई 100 100 रही, और एक झन ला बिकते 120 रुपये, यहाँ पर लेके जाने की नहीं जा पाता। हाँ ना, हाँ ना, तय बता। भाई, वो तो नहीं जाऊँ कहाँ से। ये देखो, बोली लगत हे यहाँ पे। चल बोल, हाँ, बोल, बोल। हाँ, ले बोल। हाँ, कोई मत जानते, मोला जानते, मोर बइला है। हाँ, ठीक करे, मोर तो जाए, चल बोल। ये देखो। 2000 देबे? धर तोर पैसा ले। नहीं, नहीं, मैं नाराज नहीं है भैया। ये देखो, बोली ऐसे लगे जाथे। बात वही है ना भैया, तो बात समझ ले ना, बात वही है। हाँ, बस मैं अपन बंधन पर बेचियो नहीं। मस्त भैंसा हरे। और ये देखो, बड़े वाले और भी ये बड़ारी बैला। ये देखो, बोली लगत हे यहाँ पे, जेन आप मन ला हमन दिखाए हरन, और इसे बोली लगे जाथे कभी यहाँ पे चलत रहिथे एक से एक बातचीत, जैसे कि आप मन ला हमन सुनाए हरन संगवारी हो। और ये देख सकते हो, काफ़ी यहाँ पे अभी भीड़ बने हुए हैं। बहुत बढ़िया बढ़िया यहाँ पे बैला भैंसा आथे, हर प्राइस के, हर रेट के और हर क्वालिटी के। और आप मन ला ज़्यादा पता चलही संगवारी हो, कइसना कइसना बैला का का रथे भैंसा मन हा। तो आप मन ला तो मैं लेके आए रहे हूँ, जैसे कि आप मन देख सकते हो ये तरफ बहुत ही बढ़िया बढ़िया अभी प्राइस चलत हे, हल्का से हल्का और महंगा से महंगा। जैसे कि भैंसा मन के बहुत ही ज़्यादा महंगा रेट चलत हे और वैसे ही बैला मन के कम चलत हे। तो जो भी आप मन ला खरीदना रही, यहाँ पे एक बार आओ अपन कवर्धा के मवेशी बाजार में और मस्त लेके जा सकते हो बढ़िया बढ़िया बैला भैंसा। ये देख सकते हो आप मन, इसे लेके जात हे पैक करके पड़वा मन ला। ये देख सकते हो गाड़ी में मस्त पैक हो गए। तो जैसे कि आप मन देख सकते हो संगवारी हो, आप मन ला हमन लेके आए रहेन कवर्धा के मवेशी बाजार और यहाँ पे बहुत ही बढ़िया बढ़िया बैला भैंसा आए हरे और बहुत दूर दूर से भी यहाँ पे व्यापारी लोग आथे और वैसने खरीदी करे बर भी आए रथे। जैसे कि आप मन देख सकते हो, ये कवर्धा के फेमस मवेशी बाजार हरे, जेला आप मन ला मैं वीडियो के माध्यम से दिखा देत हूँ और का का रेट चलत हे, वोला भी आप मन ला अपन वीडियो के माध्यम से बताए हरव। और जेला भी खरीदी करना है तो ये हरे भोरमदेव रोड में, शिव विहार कॉलोनी के जस्ट बगल में। तो आप मन आके यहाँ पे खरीदी कर सकते हो या बेचना है तो भी आप मन आके यहाँ पे मार्केट कर सकते हो संगवारी हो। तो जरूर आना। और आप मन ला ये अगर वीडियो अच्छा लगिस होही तो मस्त प्यारा प्यारा कमेंट कर देना। और कहाँ कहाँ से मोर वीडियो ला देखते हो ये ला भी बताना अपन गाँव के नाम। तो संगवारी हो, और जो भी नया आए हो मोर चैनल में तो मोर चैनल ला लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर दू, बेल आइकन ला दबा दू। तो मिलबो आप मन से मैं नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय।